पापे दी टकोह्दी गल्ल, पापे दी टकोह्दी गल्ल तुस सुनी लैओ। वाह, जम्मू कश्मीर दी सरकारें ते कन्नै एलजी प्रशासन, तुं'दा कोई मकाबला नेईं। अपनी गै धुना च मस्त। सरकार दे मंत्री अपने टूटर बजाई बजाई मस्त, एलजी साहब अपनी जगह पर मस्त, ते जनता त्रस्त। पैह्ला आखदे हे, स्मार्ट मीटर जित्थै जित्थै लग्गे दे न, उत्थै ते बिजली गै निं बंद होनी। ते बिजली पूरे जम्मू कश्मीर दे बिच इसलै जेह्ड़ी हालत ऐ, खास करियै जम्मू डिवीजन च, ग्राएं पिंडें गी छड्डो ते शैह्री इलाकें गी कदें तुस दिक्खी लैओ, जित्थै अस बैठे दे आं बाहू प्लाजा, इत्थूं दी बुरी हालत ऐ। 6-6, 7-7, 8-8 कट जेह्ड़े न, एह् कोई 6-7 घैंटे च लग्गा दे। ते ग्राएं पिंडें च केह् हाल होग? शैह्रें च दिक्खो, त्रिकुटा नगर, संजय नगर, शास्त्री नगर, गांधी नगर, डिगेआना, नई बस्ती, सतवारी, जिस बक्खी बी तुस चली जाओ ना, अगर लाइट बंद ऐ 1.5 घैंटे दी, ते 3 घैंटे बाद आनी, 2 घैंटे रौह्नी, फिर 2 घैंटे बंद। इन्नी बुरी हालत होई गेदी, इन्वर्टर डैड होई गेदे, लोक परेशान। उद्धरा गर्मी इन्नी पवा दी ऐ कि बंदा बाह्र बी निं सेई सकदा। मक्खियें मच्छरें दा मेला लग्गे दा गलियें च, गलियां साफ होए दे केईं केईं चिर होई गेइयां, 1.5-1.5 फुट घाऽ जम्मे दा गलियें दे बिच। जेह्ड़ियां ते फ्रंट आह्लियां न, ओह् ते ठीक न, जेह्ड़ियां कुतै बैक साइड दियां गलियां न, ओह्दे अंदर ते डंगर चारने आस्तै बनी गेदा कम्म कि इन्ना घाऽ ऐ उत्थै। नालियें च फुट फुट गाला जम्मे दा, मोमी लफाफें दा ढेर लग्गे दा, जिस बक्खी मर्जी चली जाओ। हून एह् स्मार्ट सिटी केह्ड़े तरीके कन्नै कम्म करा दी ऐ, ओह् रब्ब गै जानदा। हून अज्ज टकोह्दी गल्ल करनी ही ते मते सारे लोक आखा दे हे, "महाराज, तुस एह्दे पर गल्ल करो कि शैह्र दे बिच बिजली दी केह् हालत ऐ ते पानी दी केह् हालत ऐ।" बिजली ते में तुसें दस्सी ओड़ी कि जिस स्हाबा दे कट लग्गा दे, जिस स्हाबा दे लोक परेशान न, इन्वर्टर डैड पेदे न, इन्नी गर्मी, पारा 46 तक्कर पुज्जी जा ते लाइट दी हालत दिक्खो। हून उ'ऐ लाइट नेईं आवा दी ते फिर पानी कि'यां सप्लाई होना? 2-2 दिनें बाद पानी आवा दा, केईं इलाकें बिच टैंकरें कन्नै लोक मंगवा दे। ते जित्थै कुतै पाइपां मुट्टियां पेदियां न, इक इक पाइपा गी 30-30 सराख होए दे न, लफाफे बन्नी बन्नियै कम्म चला दा उत्थै, ते पानी इ'यां बगी जा दा खु'ल्ला बड्डियें पाइपें चा। ते जि'नें पीना उं'दे घरा धोड़ी पानी नेईं पुज्जा दा। हून हालत एह् ऐ कि शास्त्री नगर ते गांधी नगर दी गै गल्ल लेई लैओ, केई बारी पानी दूए दिन आवा दा। पीएचई आह्लें गी पुच्छो, आखदे जी लाइट गै निं ऐ। लाइट पिच्छे आवे ते ट्यूबवैल च पानी स्टाक होए, ओह्दे बाद च फिर अस चलाचै। हून ओह् चलाई बी ओड़दे न अपने इलाके च, ते केइयें गलियें दे बिच पानी पुजदा, उत्थै मोटरां कि'यां चलानियां, लाइट गै निं, ते घरें च पानी कि'यां पजाना ऐ? हून एह् समझ निं आ दी कि पीएचई डिपार्टमेंट आह्लें दी गलती ऐ जां फिर बिजली आह्लें दी। अच्छा, दूई बक्खी लोक एह् बी परेशान, बिल जमा कराने, ऐप तुं'दी चला दी निं ऐ। इक तुसें मीटर जेहा दस्सी ओड़े दा कि ओह् स्मार्ट मीटर चला दा ऐ, डेली दा किन्ना बिल आवा दा ओह् तुसेंगी पता लग्गा दा, 30 रपेऽ अज्ज, 40 रपेऽ कल, टोटल किन्नियां यूनिटां फकोइयां ते किन्ना बिल आया, ओह् लोकें गी कि'यां पता लग्गना ते लोकें गी कि'यां जागरूक करना? हून ऐप इं'दी कम्म निं करा दी। लोक इस बक्खी दा परेशान होए दे न कि साढ़ा बिल इस म्हीने दा किन्ना आवा दा, केह्ड़े म्हीने दा किन्ना बिल ऐ। मते सारे मैसेज सानू लोक खबरें थल्लै पा दे न कि इं'दी अगर ऐप गै निं चला दी ते जेह्ड़ा दस्सा दे न कि जिस पर बिल जमा कराने अस, ओह्दे च मैसेज आई जा दा ऐ, अज्ज 40 रपेऽ, कल 60 रपेऽ। ओ भाई दस्सो, टोटल किन्नियां यूनिटां लग्गियां न ते तुं'दा टोटल म्हीने दा बिल किन्ना बनेआ ऐ? फटका आई जंदा, नेईं ते मैसेज आई जंदा, 1400 रपेआ, फिर 2400 रपेआ। हून एह् केह्ड़ा नैटवर्क ऐ बिजली डिपार्टमेंट दे बिच कम्म करा दा? कोई सुनियै राजी गै निं कुसै दी गल्ल। लाइनमैन गी ते बेचारें गी पता निं, ओह् ते डेली वेजर लग्गे दे न। ओह् आखदे न, "खराब होई गेआ, फोन करो", बेचारे आई जंदे न, तार जोड़ियै चली जंदे न। अंदर दियां गल्लां ते कोई पता निं हैन केह् होआ दा। हून लोकें कोल एसी लग्गे दे न, ओह् बी चलाने न, वाशिंग मशीनां बी चलानियां न, घरें च होर बी सिस्टम लग्गे दे न, ओह् बी चलाने न। लेकिन ओह् बिल दिक्खी दिक्खियै लोक सारा सिस्टम गै बंद करने पर शुरू होई गेदे। अगर बिल बी इन्ने इन्ने देने न ते टैमा दी लाइट बी निं लब्भनी ऐ, ते एह् जेह्ड़े खंभे पर लटकाए दे न तुसें बनाइयै अपने अपने डब्बे, इं'दा केह् फायदा होआ फिर? सरकार गी ते चूना उसलै गै लग्गना शुरू होई गेआ जिसलै स्कीमां आइयां कि पराने मीटर तुआरे ते दूए लाओ, फिर ओकड़े तुआरे, त्रेकड़े लाओ। ओह् जेह्ड़ा टैंडर होंदा, ओह्दे बिच जेह्ड़े बंदे न, ओह् अपना माल सिद्धा करदे टुरदे होंदे। अजें शुक्र ऐ इस बारी एह् थोह्ड़ा बचाऽ ऐ। पिछले 2 सालें दे जगह जगह पर अग्ग लग्गी दी होंदी ही, तारां बी फकोआ, ट्रांसफार्मर बी फकोआ ते स्मार्ट मीटर, जेह्ड़े मीटर लाए थे, ओह् बी फकोआ दे। एह् थोह्ड़ा जेहा राहत इस बारी ऐ कि थोह्ड़े जेह् कम्मा दे लग्गे दे न कि फकोआ दे निं हैन, पर केईं जगहें पर अजें बी उ'ऐ हाल ऐ। हून बिजली दी गै गल्ल करनी ऐ ते केईं चीजां एह् बी हैन, किश किश इलाकें च स्मार्ट मीटर बी लग्गे दे हैन। उत्थै केह् पता मीटर लग्गे दे बी हैन जां नेईं लग्गे दे, क्योंकि बाह्र ते कुसै ने जाना निं चैक्क करन। एई, जेई, एडब्ल्यू, उं'दे कमरे बिच फ्री दी बिजली ऐ, 2-2 टन दे एसी लग्गे दे न। लोक मिलने आह्ले औंदे न, ओह् सवेरे एसी गड्डी च आंदे न, एसी च बौठदे न, शामीं एसी चा निकलदे न, एसी कार च बैठदे ते एसी घरा च पुज्जी जंदे न। चैक्क करन ते कुसै ने जाना निं, ते जनता परेशान ऐ। हून एह् सरकार जेह्ड़ी ऐ, उमर अब्दुल्ला साहब कोल डिपार्टमेंट ऐ, खजाना ओह् आखदे खाल्ली ऐ, बिजली आह्ले धड़ा धड़ बिल भेजा दे, करोड़ें दे स्हाबा दा बिल आवा दा, इंडस्ट्री गी बक्खरी सप्लाई होआ दी। केईं ते बी आखा दे लोकें दी बिजली कट्टियै ते इंडस्ट्री आह्लें गी भेजा दे, ते केईं ते अद्धियां इंडस्ट्रियां अजें बी बंद न, क्योंकि ऑपरेशन संदूर दे बाद जेह्ड़े लोक गे बापस अपने घरें गी, ओह् परतोए गै निं हैन। अद्धे कोला ज्यादा हाईवे दे कम्म जेह्ड़े ठप्प पेदे न, ओह्दे पर बाद च करगे गल्ल। पर अज्ज गल्ल करनी बिजली ते पानी दी। ना पानी ऐ, ना टैमा दी बिजली ऐ। एलजी प्रशासन ते दूई बक्खी चुनी दी सरकार, दोऐ सरकारां जेह्ड़ियां लोकें आस्तै कुछ निं करी पा दियां। हून बेबसी लोकें दी एह् ऐ, फिर उ'ऐ गल्ल आखदे न, आखदे कि जिसलै बोलदे न इक बक्खी मोदी ते दूई बक्खी परेशानियां, ते बेचारे चुप करियै बेही जंदे। क्योंकि जम्मू डिवीजन दे बिच ते मोदी मोदी गै चलेआ। ते हून सनान बी कुसी, जेह्ड़े जित्ते दे न उ'नेंगी सनाओ, ते ओह् आखदे साढ़े घरें आपूं लाइट बड़ी घट्ट आवा दी, ओह् आपूं फसे दे। ते उं'दी सुना दा बी कु'न ऐ बेचारें दी उप्पर उत्थै? क्योंकि सीएम साहब आखदे मेरी आईएएस आह्ले निं सुनदे, जेकेएस अफसर निं सुनदे, ते जे सीएम दा एह् हाल ते एमएलए गी कु'न सुना दा उत्थै? ते रब्ब भरोसे कम्म चला दा। ते गर्मी सही लैओ जिन्नी सही सकदे ओ, तुं'दे च दम ऐ जेह्ड़ा। 46 धोड़ी पुज्जे दा, दिक्खो कुतै जे अग्गें बधेआ ते बरखा आई जाग ते सुखा दा साह् 4 घैंटे आई जाग, नेईं ते फिर भुज्जो दाने आंगर। गल्ल तुस सुनी लैओ, बाबे दी टकोह्दी गल्ल।